नमस्कार। जय भोजपुरी। नमन बा भोजपुरिया माटी के आ नमन बा माई भारती के। तो ये मेरा बाबा गोपालपुरिया ने एगो बहुते चुगलबुल हंसोर कहली, लेकिन धार्मिक खिस्सा कहली, कहानी कहली, वृत्तांत कहली लेके प्रस्तुत भइल बाने, लोक कथा कहली। ये जौन कथा बा न उ लक्ष्मी माई आ सरस्वती माई में के बहन बा एके लेके बा। तो बहुत कुछ सीख ले जाई सुनी ई कथा। एक बेर के बात यह कि माई लक्ष्मी आ माई सरस्वती में ई बहस होखे लागल कि हम दोनों जाने में के बहन बा। अब बहस होते रहे तो कोनो निष्कर्ष पर नहीं पहुंचे लोग दोनों जाने। तो लोग कहीं का भइल, उहवे से एगो भिक्षुक भिखमंगा गुजरत रहे रास्ता धके। तो माई लक्ष्मी कहली कि सरस्वती जी, हम जन बहस कैले से कोनो फायदा बा नहीं, अब चली अखिए से देख लहल जाओ कि के बहन बा। तो माई सरस्वती कहली कि ठीक बा। तो माई लक्ष्मी कहली कि हौ जौन भिखमंगा जाता बेचारा बहुत गरीब बा, हम चुटकी बजावत ओके अमीर बना देब। तो माई सरस्वती कहली कि रउरा ओके अगर अमीर बना लेब तो हम अपन हार मान लेब, काहे कि हम ओके अमीर बने ना देब। तो अब देखी वो भिखमंगा रास्ता धके जात रहे। तो माई लक्ष्मी का कहली कि वो सोने के ईंट बने बहुत बहन ओकरी आगे रास्ता में धऽ देली कुछ दूरी पर। वो का सोचली कि जब भिखमंगा आगे बढ़ी तो सोने के ईंट उठा ली आ अमीर हो जाई। अब देखी जब वो भिखमंगा और आगे बढ़ल आ सोने की ईंट से कुछ दूर पहले ही, अब ईंट ओकरा लौकत नहीं रहे आँखी से, तो लकई हो गई दिमाग में आइल। अब देखी माई सरस्वती के कृपा, माई सरस्वती के बास हो गई। कहें कि बुद्धि के देवी तो वह है ना, बुद्धि विवेक प्रज्ञा के देवी तो माई सरस्वती है। तो माई सरस्वती के बास हो गई। तो माई सरस्वती के जब बास भइल तो वो भिक्षुक जो रहे भिखमंगा रहे, वो सोचल कि ओहो हमजन के लगे तो आँखी बा, तो रास्ता में आसानी से चल लेता नहीं के। ये जो अनहरा होने कुल ना, अनहरा कोने का चल लेने कुल, तो हम वो अनहर बन के चल के देखा तनी। तो वो का कैलस, यही बहन ने अपन आँख बंद करके और जौन ईंट गिरल रहे जहाँ धइल रहे वो पार कर गई। जब पार कर गई फिर आँख खोलस, अपन रास्ता धके जाए लागल। तो माई सरस्वती माई लक्ष्मी से कहली कि रउआ बताई के बहन बा। तो माई लक्ष्मी मान लेली कि माई सरस्वती के स्थान ऊंचा बा। आ कहलो जाला कि देखी धन दौलत कितनो रही ना, जो बुद्धि विवेक जब रहला तो आदमी ओके सही तरीका से खर्च करेला, नहीं तो कितनो धन दौलत बा ना महाराज, कितनो बा, अगर रउरा अपनी बुद्धि विवेक प्रज्ञा के उपयोग करके नहीं खर्च करब तो मिनटो ना लगी वो जजात खत्म हो। लेकिन भले कम में बा, माई सरस्वती के कृपा बा, तो रउरा बुद्धि विवेक विचार से ओके खर्च करब तो एकदम मतलब जीवन चकचक रही। तो माँ सरस्वती के स्थान जो बा जीवन में, मतलब बुद्धि के विवेक के, तो ओकर तो ऊंचा स्थान बतले ही बा। तो बुद्धि के विवेक के उपयोग कहिए के कोनो काम करे के चाहिए, काहे कि प्रभु जब दिले बाने बुद्धि विवेक तो ओकर उपयोग होके के चाहिए। तो यही के संग है हम माई सरस्वती से कृपा करब कि रउआ सब पे अपन कृपा बनौले रहे। हाँ, हम माई लक्ष्मियों से विनती करब कि वो अपन कृपा सब पे बनौले रहें। यही के संग हम अपनी वाणी के विराम देता नहीं। ये जो लोक कथा बा, खिस्सा बा, कहानी बा, धार्मिक वृत्तांत बा, रउआ कैसन लागल जरूर बताई। पसंद आवे तो लाइक करी, कमेंट करी, शेयर करी। और ये जो भोजपुरिया पहरुआ बा ना, भोजपुरी पहरुआ चैनल, एके घर घर में पहुँचाई। हमार पूरा कोशिश रही कि हम हमेशा कुछ नया रोचक ज्ञानवर्धक शिक्षा देवे वाली कहानी वृत्तांत बतकही लेकर रउआ सबके सेवा में हरदम हाजिर होत रही। यही के संगे नमस्कार करतनी। जय भोजपुरी। नमन बा माई भारती के, नमन बा भोजपुरिया माटी के।